संगठन रे बीजेडी रो बड़ परिवर्तन बदलिले संगठक बदलिला चेहरा विरोधी दल भावे नुआ इनिंग्स आरंभ करिबो संख दल चलित निर्वाचन रे बड़ पराजय पर दोहली जाइथिला बीजेडी 24 वर्षर सरकार क्षमताच्युत हैला भारतर सबुठारु दीर्घकालीन मुख्यमंत्री हेबार रेकर्डरू वंचित हेले नवीन पटनायक एभली अप्रत्याशित निर्वाचन फलाफल को तृणमूल जाए कर्मी ग्रहण करि पारु नाहंती कहार भूल पाई भोटर मुह फेराई नेले ताकू नै एबे सबुठी चर्चा बीजेडी रे एनै किभली मानस मंथन हैला ताहा तो अलगा कथा एबे किंतु वरिष्ठ नेतांकु नै बीजेडी राज्य सभापति दल को पुणी सजाड़िबा लागि प्रक्रिया आरंभ करिसंती पुरी रे महाप्रभु श्री जगन्नाथ को दर्शन करी फेरिबा परे नवीन सबु प्रमुख राज्य कमिटी को भांगी देबा सहित नुआ नेतांकु दायित्व दैछंती दल क्षमतारू बाहरी जिबार मासक परे आजिर सांगठनिक 90 कलेबर राज्य राजनीति रे चर्चार विषय होईछि तेबे बीजेडी सभापति स्पष्ट करिसंती जे जिला स्तरीय कर्मकर्ता माने निज निज पदवी बजाय रखिबे सेही कमिटी गुड़िक भंगा जाई नहीं खूब शीघ्र राज्य कमिटीर नुआ कर्मकर्ता नाम घोषणा हेबो बोली दल पक्षरु सूचना दिया जायछि एक गुरुत्वपूर्ण निष्पत्ति क्रमे श्री पटनायक कटकर लोकसभा सांसद प्रार्थी संतृप्त मिश्र को निजर राजनैतिक सचिव भावे नियुक्ति दैछंती पूर्वरु एभली पदवी बीजेडी रे नथिला कॉर्पोरेट जगत छाड़ी से बीजेडी रे जोग दैथिले ओ गत निर्वाचन रे कटकरू लोकसभा निर्वाचन लढी परास्त होइतिले सेहीपरि सुकांत पंडा को विरोधी दल नेता तथा बीजेडी सभापति नवीन पटनायक लोकसंपर्क अधिकारी भावे नियुक्ति दिया जायछि श्री पटनायक मुख्यमंत्री थिबा बेले दीर्घ दिन धरी श्री पंडा तांकर लोकसंपर्क अधिकारी थिले अन्य पक्षरे दलर मुखपात्र और गणमाध्यम संयोजक को मध्य नियुक्ति दिया जायछि बीजेडीर राज्य मुखपात्र तालिकार अछंती प्रसन्न आचार्य प्रमिला मल्लिक देवी प्रसाद मिश्र प्रताप केशरी देव डॉक्टर अरुण कुमार साहू दिव्यशंकर मिश्र देवी रंजन त्रिपाठी श्रीमयी मिश्र लेखाश्री सामंत सिंहार सुदाम मारंडी सुलता देव रमेश चंद्र माझी भृगु बक्सीपात्र और लेलिन महांती सेहीपरि संतृप्त मिश्र कलिकेश नारायण सिंह देव अमर पटनायक सस्मित पात्र और प्रदीप कुमार माझी जातीय मुखपात्र भावे नियुक्ति पाइछंती अन्य पक्षरे 4 जण नेतांकु गणमाध्यम संयोजक दायित्व दिया जायछि सेमाने हेले वरिष्ठ राज्य गणमाध्यम संयोजक प्रताप जेना सामाजिक गणमाध्यम संयोजक स्वयं प्रकाश महापात्र गणमाध्यम संयोजक डॉक्टर लेलिन महांती और डॉक्टर प्रियव्रत माझी सूचना अनुसार निर्वाचन पूर्व बीजेडी राजनीति में दलर अनेक वरिष्ठ नेतांकु अणदेखा करा जायथिबा अभियोग होइतिला निर्वाचन परवर्ती समय श्री पटनायक दलर सबु प्रमुख नेता मानक सहित आलोचना करिबा सह दल सजाड़िबा प्रक्रिया आरंभ करथिले ब्यूरो रिपोर्ट राइजिंग ओडिशा।